जब तक सांस चलता लोग के मन में इहे घमंड बा कि हमरा पास पैसा बा, रुतबा बा, हम ई क देब ऊ क देब। लेकिन जिंदगी के सच्चाई ई बा, जब मौत आई नु तब चप्पल चेंज करे के समय ना देब। हम आखी देखनी सुंदर शरीरिया गिया में जोर लाए राम। हम आखी देखनी सुंदर शरीरिया गिया में जोर लाए राम। जब तक सांस चलता लोग के मन में इहे घमंड बा कि हमरा पास पैसा बा, रुतबा बा, हम ई क देब ऊ क देब।